अरे नाल पेटारी भेजे राजा राव वो देवे मीरा के हाथ। हाथ जी। अरे देवे मीरा के हाथ, भाई मोर देवे मीरा के हाथ मीरा। देवे मीरा के हाथ में भाई मोर, देवे मीरा के हाथ में ना। मीरा के हाथ भाई मोर, देवे मीरा के हाथ में। देवे मीरा के हाथ में भाई मोर, देवे मीरा के हाथ में ना। अरे गुरु के सुमरन करके खोलन लागे मीरा। मीरा, मीरा। अरे गुरु के सुमरन करके खोलन लागे मीरा। वहाँ तब बैठे हैं सालिक राम, गुरु तो लगा विश्राम। वहाँ बैठे हैं सालिक राम, गुरु तो लगा विश्राम। वहाँ बैठे हैं सालिक राम, गुरु तो लगा विश्राम। वहाँ बैठे हैं सालिक राम, गुरु तो लगा विश्राम। ये गुरु हो तो लगा विश्राम, गुरु हो तो लगा विश्राम, गुरु हो तो लगा विश्राम। ये गुरु हो तो लगा विश्राम, गुरु हो तो लगा विश्राम, गुरु हो तो लगा विश्राम। मोरे तन में सुधार निहार, गुरु हो तो लगा विश्राम। मोरे तन में सुधार निहार, गुरु हो तो लगा विश्राम। मोरे तन में सुधार निहार, गुरु हो तो लगा विश्राम। मोरे तन में सुधार निहार, गुरु हो तो लगा विश्राम। मोरे तन में सुधार निहार, गुरु हो तो लगा विश्राम। मोरे तन में सुधार निहार, गुरु हो तो लगा विश्राम। मोरे तन में सुधार निहार, गुरु हो तो लगा विश्राम। संगवारी हो, जय जोहार। आप मन हमर यूट्यूब चैनल अंगना के गोठ, हमर गांव हमर माटी ला बड़ मया देवत हव। एकर ले हमन पूरा उत्साह से काम करत हन। अभी अंचल के सियान साहित्यकार, कलाकार हेमलाल साहू निर्मोही जी ला सुनेव। एमन जुन्ना खड़े साज नाचा के कलाकार रहिन। ओमन विस्तार ले बताही खड़े साज नाचा के बारे मा। आप मन संग ए विषय में गोठ बात करही हमर टीम के भारती ठाकुर। त चलो सुना। संगी हो, जय जोहार। आज हमर बीच वरिष्ठ साहित्यकार अउ कलाकार श्री हेमलाल साहू निर्मोही जी हमर बीच उपस्थित हे। हमन आज छत्तीसगढ़ के प्रसिद्ध खड़े साज नाचा के ऊपर गोठ बात करबो। निर्मोही जी, आपके स्वागत हे हमर चैनल म। मैं भारती ठाकुर, अंगना के गोठ, हमर गांव, हमर माटी के ओर से स्वागत करत हों। त बबा, आप मन से जानथन हमन ह कि खड़े साज नाचा काय होथे? नाचा के बारे में पूछे हो, त मोला जौन जानकारी तेल बतात हौं कि नाचा एक ऐसे विधा है, जतका बात आदमी मन बड़े-बड़े पुस्तक ल पढ़ के अपन जीवन में अमल करथे, ये बात छोटी सी चुटकिला में आदमी समझ जथे। नाचा के जौन कलाकार होथे, तेमन बहुत मंजे हुए कलाकार और बहुत तपस्या के बाद मंच में उतरथे। काबर नाचा एक ऐसे विधा है, अंदर ओकर बीच काहीं रही, सब ल भुला के नाचा के बात करही। और नाचा के ऐसे ऐसे चुटकिला बात करके पब्लिक ल हंसाही, ओकर अंदर का चीज रही ते सब भुला जही। मैं नाचा के एक पुराना कलाकार के एक घटना बतात हौं। एक गांव रहिस नदई नाम के, वहाँ एक जोकर, बहुत प्रसिद्ध जोकर रहिस हे। अब विधि के विधान ला कोई टाल नहीं सके। ओकर माँ दिन बूड़त खतम हो गे, ओला नाच में जाना रहिस हे, 2 कोस दूरिया। तो वो कुछ नहीं सोचिस, सोचिस कि मोला नाचा करना है आज। अब रात के का करबो, दाई ह इहें सुते रही, चाहे परिया में सुते रही नदिया तीर में, त का फरक पड़ही? आज एला कुरिया में सुता देथन कहिके कुरिया में रख दिस और कपाट ला दे के नाचा करिस रात भर। ओमे जरा भी सिकन नहीं, ओकर दिमाग में कोई बात नहीं है। अउ पूरा भुला के नाच के विधा के जतका भी कलाकारी ओला पूरा निभाई। फिर सुबह आइस अउ नाचा के विधा में अइसे बहुत बात रहिथे, काबर कि छोटे-छोटे चुटकुला में बड़े-बड़े संदेश छुपे रहिथे। नाचा के एक इंटरव्यू ले बर मोर करी बिहनिया एक झन आदमी भोपाल से आए के, मैं सुत के उठे नहीं रहेंव, कोई दूसरा आदमी बताई कि तोर इंटरव्यू ले बर आवत हे। कहाँ ले आवत हे? भोपाल से। अब मैं चुप बइठे हंव, मुंह धो के, अइसे अइसे पूछ दिस रब ले, ये नाचा का होथे? तो भाई, 4 बजे से 7 बजे तक ब्रह्म मुहूर्त रहिथे, ओमे ब्रह्म के बात जादा होथे, धार्मिक चर्चा होथे। तो मैं कहेंव, नाचा ला आदमी बहुत हल्का फुल्का ले लेथे। नाचा करने वाले या तो वो गरीब दबके परिवार के या बहुत कमजोर, जौन ला कुछ ज्ञान नहीं रहे, नाचा के बात करथे, अइसे दिमाग में रहिथे मनखे के। पर नाचा कहाँ से शुरू होए हे? ए अंदर, हृदय के अंदर में एक आवाज होथे। आप दोनों कान बंद करके बहुत आराम से सुनो, को धुम धाम एक आवाज आथे। तो मैं कहेंव, नाचा जौन हे, ते हृदय में जौन श्वास चलत हे, ओकर गति हे, अउ ओकरे ताल में मनखे नाचथे, ओकरे ताल में मनखे गाथे, ओकरे ताल में भगवान नटराज जौन हे, भगवान शिव जी, एक पैर में आप नाचत देखे होहू, एक पैर ऊपर हे, तो वहू यही ताल से नाचत हे, अउ ओकरे आवाज में नाचत हे, ओकरे धुन में नाचत हे। अइसे कहेंव तो आदमी अकबका गे, अकबका के घर भाग गे। तो आदमी कही, ते अइसे चर्चा करे यार, तो बोल नहीं सकिस बेचारा, आप तो एकदम अध्यात्म हो गए। तो मैं कहेंव, भैया, अइसे समय वो मोर से चर्चा करत हे, अउ रब ले आके पूछ, ये नाचा का होथे? तो ओला का बताओं, नाचा जहाँ से शुरू होथे, तेला बताओं। तो ये होथे नाचा, अउ नाचा जौन चलत हे, ते अंतर मन के धुन से चलथे, इला नाचा कथे। बहुत सुग्घर जानकारी दे हो बबा। बबा, आप मन से जानना चाहत हन खड़े साज नाचा के कलाकार अउ वाद्य यंत्र के बारे में, त बतावव। जब बाजा के बात पूछव, तब अब तो किसम किसम के बाजा हो गे। पहिली का रहय, एक मजीरा बजइया रहय, अउ एक ओकर रागी रहय, जउन मजीरा बजा के झोंकय। रागी के काम अउ मजीरा के काम उही करय। एक परी रहय, परी संग एक जोक्कर रहय, अउ एक झन मसाल वाले रहय, एक झन तबला वाले, एक झन गवइया, अइसे कुल मिला के सात आठ कलाकार में काम हो जाय। अउ एला खड़े खड़े गावय, खड़े खड़े बजावय, जतका भी रोल निभाना हे, परी के, जोकर के, सब खड़ेच खड़े, बइठे के कामेच नइ रहय, तेकर सेती खड़ी साज घले कहाय। अउ एमे तबला, मजीरा अउ घुंघरू अउ चिकारा, ये चारों वाद्य यंत्र के बीच में नाचा हो जाय। अउ नाचा में मात्र छः सात आदमी रहय, अउ एला खड़े साज भी कहय, अउ बहुत आदमी मन कहय एला बठवा नाच। बठवा नाच एकर सेती कहय, बठवा कथे छोटे ला, तो बहुत ज्यादा संख्या नहीं जोड़ करके कम आदमी में नाचा शुरू हो जाय, तेला नाचा कहय। बने बताहो बबा, त अउ बतावव, अच्छा, आज खड़े साज नाचा के प्रस्तुति काबर नइ होय? आज युग में ते बहुत आगे निकल चुके हे, काबर रंग रंग के बाजा आगे अउ रंग रंग के गाना आगे, फिल्मी गाना अउ छत्तीसगढ़ी गाना के अलग-अलग स्वरूप हे। तब सांझर मिंझर किसम के हो गे हे। कते फिल्मी गाना हे अउ कतके लोकगीत हे, समझ में नइ आवय। आज के युग ला फेर पीछे ले जाना बहुत मुश्किल बात हे। आज युग तड़क भड़क युग हे अउ नाचा जउन हे ते पुराना विधा हे। गोविंद राम निर्मलकर कहय कि नाचा आज किसम किसम के छोटे छोटे स्टोरी बना के दिखाथे, जइसे फिल्म में स्टोरी बनथे। तो ये वइसन बात नो हे, जइसे कोनो मरार ह टेड़ा टेड़ा थे अउ धोती पहिरे हे, तोलगी छूट गे, फेर कस के पहिरही ओला, फेर छूट गे। लोगन हाँसय, इहे नाचा के स्वरूप हे अउ हँसाए के विधा हे। बहुत बढ़िया बबा। जुन्ना खड़े साज नाचा के कलाकार अउ नाचा दल के बारे में बतावव। अब जब पूछो नाचा दल के बारे में, तो मैं बताऊं कि आज से लगभग 25 साल पहिली एक नाचा के कार्यशाला रखे रहिस हे हबीब तनवीर जी, खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय में। तो मैं गया, तो पांच आदमी रहेन, एक नचैया और एक रागी, एक तबला और एक चिकारा वाले, और एक हम जोकर इस मसाल देखे, पांच आदमी। और मानदास टंडन में 15 आदमी लेके गे रहिस। तो हबीब तनवीर जी जब नाचा ल देखिस, तो कहिस कि कम मनखे में ये काम हो गे, अउ एमन उहीच काम ल 15 झन मिला के करत हे। अउ आज 10 दिन हो, 15 दिन के कार्यक्रम रखे रहिस हे, तो मैं कहेंव, मैं तो आज एके दिन बर आए हंव, काबर सावन महीना पड़ गे रहिस हे, सावन में मैं कोनो डहर जांव नहीं। रात के, शाम के निकले घर ले आरती उरती करके, अउ जब खैरागढ़ ले घर आ लेंव, तब फिर पूजा पाठ कर लेंव, त खाए पियो। तो नाचा के जउन कलाकार अउ विधा के बारे में पूछथव, तो नाचा में छोटे से छोटे बात ला बहुत बड़े संदेश लेके शुरू करथे। वह बोलही नानचुक बात, पर जीवन में अमल करे के लायक बात बोलथे नाचा वाले मन। अउ दिन भर काम धाम में घर के परेशानी से जउन व्याकुल रथे, तेला एक नवा ऊर्जा मिल जथे। ए हर नाचा के असली रूप हरे। जानकारी देवत हो बबा नवा पीढ़ी मन ला। नाचा विधा के दाऊ मंदरा जी के बारे में कुछ बतावव। मंदरा के बारे में तो ओतेक नइ जानव, पर ओ देखे जरूर रहे हंव, एक दो घांव संघरे रहे हंव। ओकर जतका भी कलाकार ते मन हमर ले 10 साल के बड़े रहिस, कोनो 5 साल बड़े रहिस हे। एमन सब हमर गांव सकलावय, काबर हमन ओ बखत नाचा शुरू कर डरे रहन, पिताजी नाच शुरू करे रहिस हे, त इकर मन के मेलजुल होवय। अउ मंदरा जी अपन पूरा जीवन ल नाचा में ही बिता दिस, अउ ओला धन दौलत से कोई परवाह नहीं रहिस। तो अइसे सुनब में आथे कि मंदरा जी पूरा जतका कलाकार रहय, तेकर पेमेंट करे ओहा अपन खर्चा करके, अउ वो मन ला कुछ दिन रखय, अउ राख के वो मन ला रिहर्सल कराय। एक किसम से मंदरा जी अपन पहिली प्रोग्राम शुरू करिस, अउ अंचल में सबसे पहिली ये नंदिगहिया के नाम से घला शुरू करिस, बाद में रिंगनी रवेली शुरू करिस, त फिर धीरे-धीरे ये नाचा के विधा जउन हे, ते छत्तीसगढ़ में बगरिस। अउ आज नाचा के विधा में ओ नाचा देखे ल नइ मिले, आज सांस्कृतिक कार्यक्रम में नाचा बदल गे। आप मन घलो नाचा में भाग ले हो, त आपके अनुभव बतावव। नाचा के एक अनुभव बतात हंव। नाचा जउन हे, ते प्रायः सबके जीवन में गुजरत हे, अउ नाचा से उबर नइ पात हे। नाचा से उबर पाना बड़ा मुश्किल, जटिल काम हे। हमन जीवन में जतका भी कार्यक्रम करत हन, जीवन में चलत हन, अपन दिनचर्या गुजारत हन, यहू एक नाचा हे। अउ हमन कलाकार हन, हमन एक्टर हन, काबर अपन एक्टर के जतका विधा तेल निभात हन, एक दिन हमर रोल खतम हो जाही, त हमू नइ रहन इहाँ। ये अध्यात्म रूप से जब हम लेथन अपन जीवन में, ते जीवन के सारी कार्यकलाप जउन हे, ते नाचा हे। त बबा, आने वाला पीढ़ी बर का संदेश देना चाहत हस? आज नवा पीढ़ी के लइका मन ला कहना चाहत हंव कि नाचा खासकर स्वर से बंधे हे अउ स्वर के देवी सरस्वती हरे। सरस्वती के हम पुत्र हन, जतका कलाकार हन ते मन, तो अपन आप ला सात्विक रूप में ढालय, नशा पानी से दूर रहे अउ अपन विचार ला सात्विक रखे, ते हो असल कलाकार बन सकथे। अउ नाचा जउन हे या कोनो भी कलाकारी हे, ये जीवन यापन के साधन नो हे, ये केवल पूजा हरे। त बबा, बहुत सुग्घर जानकारी देस हमन ला। त एखरे साज नाचा के ऊपर एक गीत तो बनथे, त गीत घलो सुना दव। तो कहत हो ते जरूर एक आध भजन गाओं चिकारा में, पर एला संभाल के रखे लगी। राधा जी के बदन में बसत 40 चोर, 10 कपोत 10 हंस, 10 चातक 10 मोर। मोहे लागो वृंदावन नीको, माई रे मोहे लागो वृंदावन नीको। मोहे लागो वृंदावन नीको, माई रे मोहे लागो वृंदावन नीको, माई रे मोहे लागो वृंदावन नीको। निर्मल नीर बहत जमुना के, निर्मल नीर बहत जमुना के, बहत जमुना के, बहत जमुना के, बहत जमुना के, बहत जमुना के। यहो भोजन दूध दही को, भोजन दूध दही को, माई रे मोहे लागो वृंदावन नीको। ओ मोहे लागो वृंदावन नीको, माई रे मोहे लागो वृंदावन नीको। घर घर गैया, घर घर तुलसी, घर घर गैया हो, घर घर तुलसी, घर घर तुलसी हो, घर घर तुलसी। यहो पूजा ठाकुर जी को, पूजा ठाकुर जी को, माई रे मोहे लागो वृंदावन नीको, मोहे लागो वृंदावन नीको, माई रे मोहे लागो वृंदावन नीको। मीरा के प्रभु गिरिधर नागर, मीरा के प्रभु गिरिधर नागर, गिरिधर नागर, गिरिधर नागर, गिरिधर नागर, गिरिधर नागर। यहो भजन बिना सब फीको, भजन बिना सब फीको, माई रे मोहे लागो वृंदावन नीको। ओ मोहे लागो वृंदावन नीको, माई रे मोहे लागो वृंदावन नीको, माई रे मोहे लागो वृंदावन नीको। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बहुत सुग्घर भजन सुना हस बबा, आप मन के हमर चैनल में आए हो, बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, त आओ देखन खड़े साज नाचा ला। आज जेन कलाकार अपन प्रस्तुति करत हे, ओमन मजे नाचा के कलाकार आय। जेवरा सिरसा दुर्ग में होए रिकॉर्डिंग। अब देखव, हमर संग आप मन भी मजा लेवव। संगी हो, अभी आप मन खड़े साज नाचा के आनंद ले हव। अब घलो देखव नजरिया गीत ला। संगवारी हो, अभी आप मन खड़े साज नाचा के स्वरूप ला देखेव। अवइया एपिसोड में देखहू अंचल के ख्याति प्राप्त कलाकार रजनी रजक संग गोठ बात। गोठ बात करही हमर यूट्यूब चैनल के संपादक डॉक्टर डीपी देशमुख जी। त अगोरा में रहू आप मन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।